सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के खबर जौन बा थोड़ा देर खातिर चौंका देवे वाला बा। जी हाँ, जब रउआ सोच सकतनी कि जब कोई के बेटी के सामने ओकरा पापा के शादी कोई दूसरा औरत से, जब ओकर मम्मी से शादी भइल बटे आ फिर ओकरा जगह पर दूसर औरत से शादी होके तक का महसूस हुई, रउआ लोग भी सोच सकतनी कितना दर्दनाक शब्द बटे। लेकिन ये बात हकीकत से हट के फिल्मी दुनिया के तरफ बा। जी हाँ, सही समझनी रउआ लोग, हम बात कर रहा बनी खेसारी लाल यादव और उनकर बेटी कृति यादव और काजल राघवानी से जुड़ल। रउआ लोग के बता दी कि फिल्म के शूट चलत रहे, जो ना फिल्म के नाम हटे दुल्हन गंगा पार के। जी हाँ, दुल्हन गंगा पार के फिल्म के शूट चलत रहे, जौना में रउआ लोग के बता दी कि पहला बार खेसारी लाल यादव के बेटी भी ये फिल्म में नजर आई हन, कृति यादव। जब सीन चलत रहे कि काजल राघवानी दुल्हन के जोड़ा में और उनकर पापा यानी खेसारी लाल यादव शादी के जोड़ा में यानी दूल्हा के जोड़ा में दोनों जना एक दूसरा से शादी करत मंडप में नजर आई लो, तो सारा लोग के सस्पेंस, सारा लोग के ध्यान उनकर बेटी कृति यादव के तरफ गई कि उनकर का चेहरा के एक्सप्रेशन रहता। लेकिन जब संवाददाता ना मान ले, उनका से पूछ डाले कि बाबू ये बताओ कि तुम्हारे पापा शादी कर रहे हैं, तुमको क्या कहना है, तो कृति यादव बहुत ही अच्छा लहजा में जवाब दिली कि हमारे पापा का शादी एक बार नहीं हजारों फिल्म में ऐसा होता रहता है, इसलिए ये कोई घबराने की बात नहीं है और हम लोग इनको देख रहे हैं बहुत सारे फिल्म में, इसलिए ये हमारी मम्मी को छोड़ करके किसी दूसरे से शादी करते हैं तो वो समझिए कि झूठा शादी है, इसलिए ऐसा शादी पर हमको कोई फर्क पड़ने वाला नहीं है और मैं भी खुद कलाकार के तौर पर इस फिल्म में नजर आ रही हूँ। कृति यादव के बात सुन के सारा लोग ठहाका लगा के हंसलस, हमनियों के बहुत इंटरटेन कनी सन। जी हाँ, बात जौन बाटे बिल्कुल रुआ लोग से हकीकत बाटे। छपरा जिला भोजपुरी रुआ लोग बना रही, बस ऐसे ही लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और सबसे तेज अपडेट